भोले बाबा के बरात जाबो, दुल्हा राजा के बरात। भोले बाबा के बरात जाबो, दुल्हा राजा के बरात। अउ बिल्कुल कैमरा वाले मन घलोक आ गे हे, तीन-तीन कैमरा लगे हे आज हमर भोले बाबा के बरात जाए में। बहुत बहुत धन्यवाद कैमरा वाला हो, बहुत बढ़िया। चलो। भोले बाबा के बरात जाबो, दुल्हा राजा के बरात। भोले बाबा के बरात जाबो, दुल्हा राजा के बरात। भोले बाबा के बरात, दुल्हा राजा के बरात। भोले बाबा के बरात, दुल्हा राजा के बरात। भोले बाबा के बरात जाबो, दुल्हा राजा के बरात। भोले बाबा के बरात जाबो, दुल्हा राजा के बरात। कोनो ह नाचत गावत जावय, कोनो बजावय बाजा जी। भूत परेत के बने बरतिया, भोला बने दुल्हा राजा जी। कोनो ह नाचत गावत जावय, कोनो बजावय बाजा जी। भूत परेत के बने बरतिया, भोला बने दुल्हा राजा जी। देवी देवता सबो हे साथ, चलो दुल्हा राजा के बरात। देवी देवता सबो हे साथ, चलो दुल्हा राजा के बरात। भोले बाबा के बरात। आ गुड्डू, आ तो, आ छोटू, आ तो भाई। आन छोटू, आन। ओला के वो तो गुड्डू लो। हाँ, आन भाई, आ ना। हाँ, हाँ, आन तो लगा तो आजा। हाँ, आ गुड्डू, आ। आ गुड्डू, आ गुड्डू। चरण पादुका ल उतार दो एकर। ये आप लोग खुशखबरी बतात हों। आने वाला बछर में हमन आ रहे हैं, तो ये नहीं रहिसे। ये नवा मेहमान, हाँ, ये मेर उजड़े चमन। ये मोर उजड़े चमन हे, एकर तरफ से आप सब ला सादर प्रणाम। ये मोर बेटा हे, एकर नाम राम राजेश हे। अले सीताराम कर दे बेटा, सीताराम, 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 सीताराम कर दे बेटा, सीताराम, सीताराम। ले ना, सीताराम कर दे ना बेटा, सीताराम, ले सीताराम कर दे, ले गहूँ कथे, ले, ले। ठीक, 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 ठीक। चलो, जात खानी ला कम से कम 50-50 रुपया धरा दहू। अब अतना सारा हो त कम से कम 1 लाख के व्यवस्था हो जाही। अउ अमृता दीदी से भी निवेदन करो कि आप एला रख लूहू तो कम से कम 200 मिल सकथे। भाई, अपन अपन स्वार्थ के सब गोठियाथे। हाँ, सादर प्रणाम अमृता दीदी के लिए। ओहो, बहुत बहुत धन्यवाद दीदी, और सादर प्रणाम। ए ले जाओ, ए ले जाओ दीदी, 10,000 दे दो, ए ले ला, ले जाओ ला। सादर प्रणाम एक बार अमृता दीदी के लिए, जोरदार ताली के अपेक्षा। हमर गौरव, अंचल के गौरव, छत्तीसगढ़ के गौरव, और हमर दीदी, हमर नानचुक बुबू ला। जी, सादर, मने ऐसे नहीं, ऐसे प्रणाम, ऐसे प्रणाम भैया। यादव भैया के लिए एक बार जोरदार ताली की अपेक्षा और सादर प्रणाम भैया जी। एक बार अमृता दीदी, हमर अंचल के गौरव नहीं, अपितु छत्तीसगढ़ के शान कहे जाथे। एक बार जोरदार ताली की अपेक्षा हमर दीदी जी के लिए। देवांशी यादव, जय यादव। कोन भात रांधो कहाथे? जय यादव, जय। आ गुड्डू, आ तहन जाबो। एक बात, अब निवेदन करो, ध्यान चाहूँ आप सबके, बिल्कुल। इतिया गुड्डू, इकरा, इकरा, इकरा नहीं करा, इकरा नहीं, मुड़ी म चढ़ जा। एक खड़े रह के गुड्डू, खड़े हो न भाई, खड़े हो, नहीं खड़े हो जा। ये जान रे का वो चोरहा गा? ये से ते मोर सेम टू सेम मोर भांचा सन दिखत हस, मोर भांचा। ओहो भाग्य मोर भांचा के दर्शन हो गे। ये 100 रुपया धर मोर भांचा। एक पेन, एक गोरेलाल बर्मन जी दे रहिसे, आज तक नहीं चले। तोर में हिम्मत होही चला दे भांचा, बिना खोखा के पेन, ये गोरेलाल बर्मन के कमाल। ए धर ले भांचा, बिना खोखा के पेन, पाँव पर दे भांचा, पाँव पर दे मोर, पाँव पर दे भांचा, पाँव पर न भांचा, पाँव पर न भांचा, पाँव पर न भांचा। हैं? पाँव पर न। पैसा दे, पाँव पर न मोर गा। अच्छा है, मांटेर भांचा है, क्या बात, एक बार जोरदार ताली की अपेक्षा। ये पोटिया कलम सब सिखा, कला हे गा, अउ कला जेकर पास होगे, अउ कलाकार के लिए कवि बहुत सुंदर पंक्ति लिखिन का, न धन न धन का भंडार अमर रहता है, न धन, न धन का भंडार अमर रहता है, न ये रूप, न रूप का श्रृंगार अमर रहता है। आदमी तो मर जाता है एक दिन, किंतु कला के साथ कलाकार अमर रहता है, कला के साथ कलाकार अमर रहता है। आदरणीय आर एस बारले जी, हमर दीदी अमृता देवी बारले, अउ हमर राम सत्ता के सुप्रसिद्ध गायक परम सम्मानी थान सिंह पटेल जी, सादर प्रणाम। अउ ए भांचा, गोड़ उठा, मैं पाँव परूं भांचा। ओला कहेंव भांचा, ओ गोड़ उठा, ओला उठा भांचा, ओला उठा। दम हे दुनों गोड़ ल अइसे उठा के देख, दम हे दुनों गोड़ ल उठा के देख, उठ जाही। उठा के देख, अइसे, अइसे उठा के देख, अइसे अलग उठा के देख ना दुनों गोड़ ला। हाँ, एक नंबर कुत्ता हे भांचा, एक नंबर कुत्ता हे भांचा। ये 100 रुपया मोर भांचा, एक नंबर तोर बर भांचा, एक नंबर भांचा, मोर सादर प्रणाम भांचा, तोर चेथी ल देखा भांचा, सादर प्रणाम भांचा, सादर प्रणाम। तोर चेथी कइसे दिखथे भांचा? अइसे लगत जानो मानो हार्वेस्टर अभी अभी गुजरे भांचा। हमर समाज में देखथो भांचा, एमे हार्वेस्टर चलाए बर विदेश जाथे, 20,000 में बाल कटा के आथे, मात्र टेटका बस छपा रथे। हमर इहाँ कोनो 100 रुपया मांग लिस तो ओकर आत्मा खुल जाथे। ए तोर नाम बता भांचा, तोर नाम का हे? गौरव। तोर बिहाव होगे? एक नंबर, बिहाव नहीं करे, बिहाव नहीं करना चाहिए। काबर? बिहाव करे के बाद जिम्मेदारी आ जाथे भांचा। अउ जेन आदमी बिहाव करथे अउ बिहाव होए के बाद ओ आदमी ला जिम्मेदारी नहीं आए, तो समझ लो, ओला बिहाव नहीं करना चाहिए। बिहाव करे के बाद जेला जिम्मेदारी नहीं आए, ओला जहर खा के मर जाना चाहिए भांचा। इसलिए बिहाव होए के बाद तो परिवार के चिंता होना चाहिए। बहुत सुंदर जवाब मोर भांचा। धर, तोर पापा का नाम भांचा? संतोष। होना चाहिए मन में। ओकर बिहाव होगे, एक नंबर काम करे, बिहाव नहीं करे, एक नंबर। तोर पापा ल जी, ये 50 रुपये तोर पापा ल दे दे, बिहाव नहीं करे, एक नंबर काम करे हुआ। तोर मम्मी का नाम? अब वो कहाँ लागेगा, अभी तो बिहाव नहीं होए का? हाँ, ये मोर दीदी ला, ये दे दे भांचा। एक सवाल, ओकर बाद हम आप सबसे विदा हो जाबो। ये 100 रुपये तोल देथों भांचा, ये 100 रुपये तोल दूहूँ, एक सवाल पूछत हों, वो सवाल के जवाब देबे, 100 रुपये तोल दूहूँ। मोर का जही, वाह, तोर बाप के जही कहात नोनी ल देख ले, वाह, हाँ, मोरे बाप के जही, वाह, तोर बाप के जही कहात हे। अउ निवेदन करों, ये पोटिया कला के जवान भाई मन से हाथ जोड़ के निवेदन करों, भाई साहब, आप घर से निकलथो, आप घर से निकलथो, पारा पड़ोस में गाली गलौज करथो, काकरो साथ बदतमीजी करथो, सियान के कदर नहीं करो, गाली गलौज करथो, तो भाई साहब, बदनामी आपके नहीं होए, बदनामी काकर होथे? हमर बाप के होथे। भैया, आप गाली गलौज करथो, बदतमीजी करथो, तो भाई साहब, बदनामी आपके नहीं, बदनामी हमर बाप के होथे। आप घर से निकलथो, कोनो जगह नेक काम करथो, कोनो जगह अच्छा काम करथो, तब बड़े भैया, नाम आपके अच्छा नहीं, नाम अच्छा काकर होथे? हमर बाप के। इसलिए जवान भाई मन से निवेदन, आप ये सोच के निकले करो कि माँ बाप के प्रतिष्ठा आपके शीश पे हे। चाहे तो माँ बाप के प्रतिष्ठा ला आसमान के ऊंचाई तक ले जा सकथो, या फिर माँ बाप के प्रतिष्ठा ला धरती के गर्त में गिरा सकथो, धरती के गर्त में गिरा सकथो। अउ भांचा, ये 100 रुपये तोल दूहूँ भांचा, ये डहन ले शेर आही, त एती भागबे कि एती भागबे? डरपोकना, मोर भांचा हो डर्राबे। अउ सुन भांचा, गब्बर सिंह ये कह के गया, जो डर गया सो मर गया। अउ सुन भांचा, भले ते डर्रा के भागबे त भागे, हम भागबे, हम नहीं भागन। काबर? प्लास्टिक के शेर ए। वापिस कर 100 रुपया, गलत जवाब देस भांचा, वापिस कर 100 रुपया। ये दूसरा सवाल पूछत हों भांचा, अउ दूसरा सवाल जवाब देबे, ये 300 रुपया तोल दूहूँ भांचा। 10 ठो केरा हे, के ठो केरा हे? के ठो केरा हे? 10 ठो केरा हे। ओ केरा ल बेंदरा देखत हे, बेंदरा देखत हे, ओ बेंदरा केरा ल नी खात हे। काबर भांचा? का प्लास्टिक के भांचा? का प्लास्टिक के? बता ना। केरा, केरा ओरिजिनल हे भांचा, केरा ओरिजिनल हे। ओ देखत रहिथे बेंदरा प्लास्टिक के भांचा। वापिस कर 100 रुपये भांचा। अब अंतिम सवाल, अब सवाल के जवाब देबे, ए सवाल के जवाब देबे, हमर गौरव, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला एकजुट करके रखइया, जेन हमर केवल भारत देश से नहीं, अपितु भारत के बाहर भी अपन छत्तीसगढ़ महतारी के कला ल बिखेरे हुए हे, आर एस बारले जी की तरफ से आप ला 300 रुपये देवाबो। हाँ, हाँ बोल दिस भांचा, 300 रुपया भैया जी की तरफ से। ये, अउ मोर का जाही, उसके जाही। रावण ला कोन मारिस मोर भांचा? रावण ला कोन मारिस? क्या बात! पूरा बोल भांचा, राम कथा हिम्मत देथे, राम कथा ताकत देथे मोर भांचा। आज मानस मंच में बोलबे, काली वक्त पड़ही पोटिया कला गांव में बोलबे, अउ वक्त पड़ही हमर भारत देश बर बोलबे, हमर भारत देश बर बोलबे। राम कथा हिम्मत देथे, राम कथा ताकत देथे। पूरा बोल भांचा, रावण ला कोन मारिस? ओ पार कैमरा में ही भांचा, कैमरा डहान, रावण ला, ओ कैमरा लगे हे, ए डहान देख ले चल। रावण ला भगवान राम मारिस का? अरे बोल ना, बोल ना। अब बोल ना भांचा, बोल, बोल। अउ ये पोटिया कला के दाई बहिनी सियान पटेल सुजान मन ला प्रणाम करत हों, एक निवेदन करत हों, रावण ला भगवान राम मारिस कहिके ये मोर भांचा नहीं बोलत हे, त कोन बोलत हे? ये पोटिया कला गांव के संस्कार बोलत हे, ये पोटिया कला गांव के संस्कार बोलत हे। जेन गांव में राम कथा होही, जेन गांव में इसने कार्यक्रम के आयोजन होही, उहाँ छोटे से छोटे लइका ल पता होथे कि रावण ला कोन मारथे। आज हम बड़े हो गए हन, बड़े हो के हमला पता नहीं है कि रावण ला कोन मारथे। अगर पता होतिस तो हम कोनो बहिनी के ऊपर गलत नजर नहीं लगातेन। ये बात के साथ कि मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा। मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा। कल तेरे घर भी बेटी होगी और तू उसका। और निवेदन करो, बेटी को, बेटी को चांद मत बनाओ कि हर कोई घूर घूर कर देखे। बेटी को चांद मत बनाओ कि हर कोई घूर घूर कर देखे। बेटी को बनाना है तो सूरज बनाओ, ताकि सूरज के घूरने से पहले घूरने वाले की नजर झुक जाए, घूरने वाले की नजर झुक जाए। सादर प्रणाम करत हों पावन धरा धाम ला। ए भांचा ला पता हे कि रावण ला भगवान राम मारे हे। हम बड़े हो के हमला पता नहीं कि रावण ला कोन मारे हे। ए भांचा ला पता हे। सादर प्रणाम। अउ ए सबो पैसा देते हुए एक बात कहना चाहूं मैं, हाँ, दीदी हो, तुहर नान्हे लइका ला खिलौना नहीं दुहू, लइका 1 घंटा रोही दाई, लइका 2 घंटा रोही भैया। ये तुहर नान्हे लइका ला खिलौना नहीं दुहू, लइका केवल 1 घंटा रोही, लइका 2 घंटा रोही दाई। लेकिन ये लइका ला अगर जिंदगी में संस्कार नहीं दुहू, तो लइका जिंदगी भर रोही दाई, लइका जिंदगी भर रोही दाई। और 300 के आवश्यकता महसूस होवत हे। होंगे तेरे बड़े चाहने वाले। आदरणीय आर एस बारले जी, आपसे निवेदन करों, अउ मोर कर हे, बाद में मोला 500 रुपये दे दो ब्याज सहित। ये सबो पैसा, एक बार जोरदार ताली आप सबो के बीच में। हमर गौरव, जिन पोटिया कला महोत्सव ला, जेकर तन मन धन सब समर्पित रहिथे, हमर छत्तीसगढ़ के गौरव, हमर भारत के गौरव, एक बार जोरदार ताली। परम सम्माननीय आर एस बारले जी और दीदी अमृता बारले जी, आपके हाथों, आपके हाथों, ओ डहान देख भांचा। हाँ, सादर प्रणाम। अउ थोड़ा से क्षमा चाहूँ गुरुदेव जी, कि आसमां के चंद्रमा तुम, मैं धरा की धूल हूँ, आसमां के चंद्रमा तुम, मैं धरा की धूल हूँ, और आप प्रणय के देवता, मैं समर्पित फूल हूँ, मैं समर्पित फूल हूँ। सादर प्रणाम, सादर प्रणाम। एक बार गौरव जी के लिए जोरदार ताली की अपेक्षा। आर एस बारले जी हमर गौरव। अउ भांचा, अउ मैं 300 कहे रहे हूँ, लेकिन 500 देवा हूँ। मोला चिल्हर मांगत रहिस, लेकिन नहीं दे हूँ। हमर भांचा ला जौन तरीका से फायदा हो जाए, ये सबो पैसा धर भांचा, अब वो सबो पैसा ला रामायण में चढ़ा दे भांचा। 500 घलो चढ़ा न, 500 ला चढ़ा, कहाँ चढ़ा? हाँ, हाँ, तब वो फूल ला धर के का करबे? वहाँ लगे ना, फूल ला घलो चढ़ा ना। दाई हो, सियान मन कहिथे, कुकुर के आँखी 7 दिन में खुलथे, अउ बिलई के आँखी 21 दिन में खुलथे, लेकिन हम मनखे के आँखी कभू-कभू जिंदगी भर नहीं खुले। लेकिन सत्संग ऐसे जगह हे, जेन एक सत्संग में कई साल बंद पड़े आँखी खुल जाथे, कई साल बंद पड़े आँखी खुल जाथे। ए भांचा, सबो परीक्षा में पास हो गए, अब ये सबो पैसा तोर बर ए मोर भांचा, सादर प्रणाम करत हों। और साथ ही ओ गोरेलाल बर्मन जी के बिना खोखा के पेन, ये पेन तोर बर भांचा। और ए भांचा, सुन तो, सुन, ए, पैंट के चेन नहीं लगे तोर, पैंट के चेन नहीं लगे है, लगा दा। हाँ, लगा, हाँ, हाँ। भोले बाबा के बारात जाहूँ डमरू वाला के बारात, भोले बाबा के बारात जाहूँ डमरू वाला के बारात, भोले बाबा के बारात, डमरू वाला के बारात, भोले बाबा के बारात, डमरू वाला के बारात। अउ एक बात के साथ वाणी ल विराम करहूं, मैं कहत रहेंव भांचा घर चैन नहीं हे, लेकिन भांचा घर चैन हे, सुकून हे। काबर? ओ भांचा के परीक्षा ले हों, सुख के परीक्षा अउ दुख के परीक्षा, ये दूनों परीक्षा म पास हो गे। भांचा के सुख के परीक्षा में ज्यादा हाँसिस नहीं अउ दुख के परीक्षा में ज्यादा रोइस नहीं। ए भांचा हम सब ला संदेश देथे, सुख आए तो ज्यादा हंसना नहीं अउ दुख आए तो ज्यादा रोना नहीं। सुख आए तो मिठाई समझ के चख लो अउ दुख आए तो दवाई समझ के खा लो, दवाई समझ के खा लो। आपके पावन धराधाम आदरणीय पोटिया कला महोत्सव के आदरणीय बड़े भैया खुमेन भैया जी अउ सबो भैया सियान मन ला सादर प्रणाम। आवो प्रेम से बोला राजा रामचंद्र महाराज की। भोले बाबा के बजा हो डमरू वाला के बजा, भोले बाबा के। इतना भी उत्ता दूर नहीं है, आराम से जाना है बारात। भोले बाबा के बजा हो डमरू वाला के बारात, भोले बाबा के बजा हो डमरू वाला के बारात, डमरू वाला के बारात, दूल्हा राजा के बारात, भोले बाबा के बारात, डमरू वाला के बारात, डमरू वाला के बारात, जब भोले बाबा के बारात, डमरू वाला के बारात, जब डमरू वाला के बारात। ए हो, काय हो, काय हो, बोलो, बोलो। ए हो, पोटिया कला की, ए हो, आयोजन समिति की।